জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় বালাজি মহারাজ। হৃদয় থেকে বলুন সিয়াওয়ার রামচন্দ্র কি জয়। প্রিয় ভক্তগণ, হনুমানজির সবচেয়ে শক্তিশালী এবং জনপ্রিয় মন্ত্রটি আজকের এই ভিডিওটিতে তুলে ধরছি। সংকটমোচন হনুমানজির এই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করার অনেক ফলাফল লাভ করা যায়। ঠিক যেমন শত্রু বিনাশ, ঠিক তেমনি রোগ থেকে মুক্তি এবং অর্থপ্রাপ্তি, ধনপ্রাপ্তি ও দারিদ্রতা দূরীকরণ মন্ত্র। এছাড়াও এই মন্ত্রের প্রভাবে ব্ল্যাক ম্যাজিক বা কালো জাদুর প্রভাব, নেগেটিভিটি দূর করে থাকে। প্রিয় ভক্তগণ, অনেকের বাড়িতেই নানান কারণে বাস্তু দোষ থেকে থাকে। সংসারে প্রায় অশান্তি লেগেই থাকে। দারিদ্রতা আপনার সংসারকে আঁকড়ে পৃষ্ঠে ধরে আছে। অর্থ কষ্ট লেগেই রয়েছে। এছাড়াও আপনার জীবনে, আপনার সংসারে নানান প্রকার সমস্যার সম্মুখীন হতে হয়। ভক্তগণ, সেই সমস্ত সমস্যার সমাধান করতে পারে এই জনপ্রিয় জাগ্রত হনুমান মন্ত্রটি। এই শক্তিশালী মন্ত্রটি আপনি নিজে শ্রবণ করুন এবং আপনার পরিবারের সকল সদস্যদের উপদেশ দেন এই মন্ত্র শ্রবণের। যদি কোনো ভক্তগণ পাঠ করতে চান তাহলে তো অতি উত্তম, অথবা আপনি আপনার মোবাইল ফোনে মন্ত্রটি চালিয়ে রেখে দিন। এরপর মোবাইল ফোনটি এমন জায়গায় রাখবেন যেখান থেকে সেই মন্ত্রের ধ্বনি আপনার কানে পৌঁছতে পারে। যখন এই মন্ত্রের ধ্বনি আপনার বাড়ির কোনায় কোনায় পৌঁছে যাবে, ঠিক তখনই আপনার বাড়ির সমস্ত ব্ল্যাক ম্যাজিক, নেগেটিভিটি দূর হবে। এর সাথে সাথে সংকটমোচন হনুমানজি আপনার মনের সমস্ত ইচ্ছে বাসনা পূরণ করবেন। সমস্ত অর্থ কষ্ট দূর হবে, দারিদ্রতা দূর হবে। প্রিয় ভক্তগণ, আজ মঙ্গলবার, আর এই মঙ্গলবার দিনটি প্রভু হনুমানজির অনেক পছন্দের একটি দিন, বিশেষ একটি দিন। আজকের এই পবিত্র মঙ্গলবার দিনটিতে প্রভুজি হনুমানজির নাম স্মরণ করে এই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করুন এবং নিজের মনোবাসনা প্রভুজির পায়ে সমর্পণ করুন। দেবাদিদেব মহাদেবের রুদ্র অবতার প্রভু হনুমানজির আশীর্বাদ সব সময় আপনার মাথার ওপর বজায় থাকবে। আপনি যেই সমস্যার মধ্য দিয়ে যাচ্ছেন তা প্রভুজিকে জানান। প্রভুজি অবশ্যই সেই ভক্তের সমস্ত দুঃখ কষ্ট দূর করবেন। তাহলে আসুন ভক্তগণ, আজকের এই পবিত্র দিনটিতে প্রভুজির এই মহা শক্তিশালী মন্ত্রটি অবশ্যই আমরা শ্রবণ করে ফেলি। মন্ত্রটি অবশ্যই সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ করে নেব। জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, असुर निकंदन नमो नमः, कष्टभंजन नमो नमः, श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः, असुर निकंदन नमो नमः, कष्टभंजन नमो नमः, श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः, असुर निकंदन नमो नमः, कष्टभंजन नमो नमः, श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः, असुर निकंदन नमो नमः, कष्टभंजन नमो नमः, श्री राम दूताय नमो नमः। ओम मारुति नंदन नमो नमः, असुर निकंदन नमो नमः,
कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः।